बापूजी, आज तो आपां के आटो ही कोनी, रोटी आलो काई करां? बेटा, अबार तो थोड़ी कोई थुल्ली उल्ली बणा ले, अर शाम का मैं कोई जुगाड़ कर अर ल्याऊं आटियो। ठीक है? ओ, बे थांके मांगतोड़ा और आयगा। वाह बेटा, तू एकर थोड़ी मांय चाल, अर मैं करूँ बात। राम राम सा मगाराम जी, आओ बैठो। अरे बैठण आली नरजी बात ही कोनी री रे। मैं तने रिप्या दिया अर भाईड़ा बेजा ही बड़ी गलती कर दी। नहीं, नहीं हो मगाराम जी, थे मने रिप्या देर म्हारो काम काढ़्यो। मैं थांको गुण कदी कोनी भूलूं। अरे गुण का नरजी गाडा कोनी भरीजे। आज कत्ता बरस हुई गया रिप्या दिया ने, तू म्हारे 100 रुपया ही सामा कोनी करिया। पण होगी जकी होगी नरजी, आज मैं पूरा रिप्या लेर जाऊं, छोड़ूं कोनी लार। के तो मने रिप्या दे दे, नहीं तो ई घर मूं धक्का देर बारे काढूं सगळे घर कां ने थाने। मगाराम जी, अत्ता बरस ही ढब गया, जण थे 2 दिन और ढब गयो। काल म्हारो बेटो नौकरी परूं आई, जण मैं सीधो बीने थांके कने भेज दूं, थांका सगळा रुपया चुका दी बो। अर थे नी अब म्हारी मजबूरी समझो, मैं गरीब आदमी हूँ, छह बार फाड़ी पजा दी, तो ऊभा घड़ी में रुपया मैं अत्ता कठूं ल्याऊं? जको अत्ता बरस ही ठम गया, जण 2 दिन और ठम जाओ। थांकन हाथा जोड़ी को काम है बापूड़ा। म्हारी मजबूरी समझो थे थोड़ी घणी। ठीक है, तो मैं 2 दिन और रुक जाऊं, पण एक बात है, अगर 2 दिनां के मायने म्हारा रुपया नहीं पुग्या, तो ओ घर म्हारे नांव कराणो पड़ेलो तने। म्हारे नांव हाथों हाथ रजिस्ट्री कराणी पड़ेली। अर थाने सगळा घर कां ने ओ घर छोड़ जाणो पड़ेलो। आ सोच ली, तने चोखी लागे ना, जियां करजे नरा। घणो ही ढब गयो मैं। बापूजी, भायो 2 दिनां बारूं आ तो जाए नी, अगर नी आयो तो आपां ने मगाराम जी घरूं बारे ही निकाल दे। अब बे आपणी बात कोनी माने, देख्या कोनी के थे कत्ता रीस में आया बे। मने तो लाग्यो आज ही आपां ने बे घरूं बारे निकाली। तू सोच मत कर बेटी, राजेश कह दियो नी तो वो जरूर आई। अर रिप्या की व्यवस्था वो कर ली, वो आते ही सीधा रिप्या मगाराम जी ने दियां। पछे आपां ने सोच करने की कीं जरूरत कोनी। बापूजी, भायो 2 दिनां को कियो आणे को, हाल आयो कोनी, काई बात होगी? अब बात तो काई होणी, बीं कोई गाडली गूडली हाथ कोनी आई होली, राजेश इयां तो कोनी करिया करे। अर म्हारे ही रात काई ठा काई हुई, काळजू मांयनूं चुंटीजो अर नींद कोनी आई पूरी रात, इयां घबराहट सी घूमेली। काई ठा काई हुयो, ठा ही कोनी। जीव ठीडे है ही कोनी। आज दादो कियां आवे। बेटा जा तू थोड़ी चाय बणा ल्या। राम राम सा चौधरियां। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। बैठो। और? ये बेटा। काई सलाह है? सलाह ठीक है। आ तो भाई नरजी, एक बुरी खबर ले आयो। काई हो चौधरियां, बेगी बताओ, काई खबर ले आया हो? अरे, जको थाणो बेटो काम करतो नी कंपनी में, बींके मांयने आग लागी। बींके मांयने जका आदमी काम करां ना, बे बुरी तरह बळ्या है। सुणने में या आई है के एक ही आदमी है नी जको बंच्यो कोनी, अर बीं में थारो बेटो काम करे हो। अरे भाई नरा, दिल छोटो मत करना, बड़ो राख। कोई पड़े, नहीं है। तो वो करो, वो छोड़ दो भाई, वो रे। हे भगवान, ओ काई कियो रे? मामे या क्या करी रे? अब मैं म्हारी बेटी कियां जीवां रे। अरे, अयो बापूजी, काई हुयो? ये हुयो काई बेटी, राजेश कोन रियो ये। राजेश कोन रियो, ये कियां हुयो? काई हुयो बापूजी? अब भगवान जाणे रे। अरे बेटा रे राजेश। अरे सुणो चौधरी, हाँ। नरजी को घर किस्यो है? नरजी को घर? हाँ। तू कुण है? अर कठूं आयो है? ई गांव को तो मने तू लाग्यो कोनी भाई। थाने तो ठा होलो कि नरजी के बेटे की मौत होगी कंपनी में आग लागणे। और वो अत्ता साल कंपनी में बेजा ही मेहनत करी और खासा सार का रिप्या भेळा करिया। है रिप्या लेर गांव सज्यो, पण होणी ने कुण टाळ सके? अर बी दिन कंपनी में आग लाग गई। अर वो मरगो। अर अब कंपनी आळा है नी, जका बीका कमायड़ा रिप्या और मुआवजे के तौर पर रिप्या देर भेज्या है। अर मैं रिप्या है नी, जका बीका पिताजी नरजी ने देण आया हूँ। आज तो घरां बैठा गंगा जोर की आई, मगर आ मौको ताजो है। अगर मौके पर ओछो उतरे नी, वो आदमी जिंदगी में कदे आगे कोनी बढ़े। और ए रिप्या आपां झंप ल्यां, क्योंकि नरम नहीं तो आपां रिप्या मांगां, भरपाई कर ल्यां और वा। ओ काम तो ताजो है। अर ओ एठ जाणे तो है कोनी, असेंदो आदमी है, इने काई ठा नरजी कुण है। अरे भाई, तू एकदम सही जगह पर पुग्यो है। मैं ही नरजी हूँ। अर वो जको कंपनी में खत्म हुयो नी, वो म्हारो ही बेटो। ओ तो बेजा ही जोर को काम हुयो, जको थे मने मिल गया। अर नेणा मने काई ठा कठे कठे भटकतो फिरणो पड़तो। आ ल्यो थांकी अमानत। हाँ। ठीक है, मैं चालूं। अरे इयां काई चाले यार, घरां चाल, चाय पाणी पी जा। नहीं, नहीं, म्हारी ट्रेन निकल जा, मने जाणो पड़ी, म्हारे मोड़ो हुवे। ठीक है भाई, थारी मर्जी। तो रिप्या ही रिप्या हो गया। म्हारे तो कीं समझ में ही कोना बेटी के अब आपणो गुजारो कियां चाली। आपां तो राजेश के ही भरोसे हा, पण भगवान आपणी काई ठा काई परीक्षा लेवे। अब राजेश ही आपणो सारो है अर भगवान आपां कनूं बीने खोस लियो। भगवान अत्ता कठोर दिल थोड़ी हो सके। अर मने कणे कणे तो बेटा इयां लागे के भगवान है ही कोनी। अगर भगवान होता नी तो आपां में अत्ती भूंडी थोड़ी होती। आपां तो कदे ही कोई को माड़ो सोच्यो ही कोनी। बापूजी, थे सोच मत करो, मैं हूँ तो थांकी बेटी, पण बेटो बणर थांको साथ देऊं। और आपां दोन्यूं बाप बेटी मिलर मघाराम जी का रिप्या उतारां। और थे सोच मत करो, थांके कीं हुग्यो तो म्हारो काई हुवेलो। पगां लागूं काका, मने ओळख्यो की थे? मैं थांके दोस्त दौलतराम को बेटो हूँ, म्हारो नाम अर्जुन है। ओ रे बेटा, मैं तो तने छोटे सेक ने देखियो। हाँ। भाईड़ा अत्तो सो कोनी, जण देखियो तने, जणे तो मैं ओळख्यो कोनी। पण आज तू अत्ता बरसां कियां गेलो भूल गयो? सब ठीक तो है नी? हाँ, है तो सब ठीक है, पण बापूजी थाने बेजा ही घणा याद करे। बापूजी मने अठे जमीन को सौदो करण ने भेज्यो है, जको मैं वा जमीन देखण आयो हूँ, अर थाऊं ही कोई बात करनी म्हारे। आ तो बहुत ही खुशी की बात है भाई अर्जा। कि तू थारे बापूजी को काम धंधो पूरो संभाल लियो। हाँ काको जी, अब थोड़ो घणो काम धंधो मैं ही संभालूं, क्योंकि बापूजी तो घणा ही बरस काम धंधो करियो, अब आगो ही करी बो करेगी तो, ई वास्ते अब सगळो काम धंधो मैं ही संभाल मेल्यूं। आ तो बहुत जोर की बात है बेटा। मैं थाने एक बात पूछूं काको जी? हाँ पूछ, काई बात है बेटा? मैं बाहर आयो जण बारे बिल्ले पर एक छोरी पाणी भरे ही, थाने ठा है कि बा छोरी कुण है? छोरी? छोरी और कुण है? बिल्ले पर पाणी भरण वाली छोरी कुण आई? तू एक काम कर अरजा, अठे बैठ, मैं देखर आऊं बिल्ले कन छोरी किसी है और। ओहो, आ तो आपाणी बेटी राधा है। अरे अरजा। हाँ। बा बिल्ले पर पाणी भरे है नी, जकी म्हारी बेटी राधा है। ओ, आ बात हैगी। हाँ। मैं सोच्यो काई ठा कुण है। खैर छोड़ो, थे सुणाओ थांका काई हाल चाल है? मन लागे आपणी बेटी राधा अरजे के परणण आई। अगर आपणी बेटी राधा अत्ते बड़े खानदान में परणीजर जाती रहे, तो आपणा तो किस्मत ही जाग जाए। अत्ता रिप्या आळा आपां ने कोई मिलण में रिया। राधा को ब्याह अरजे हो जा, तो न्याल हो जा। ठीक है काको जी, म्हारे मोड़ो है, मैं चालूंगा। इयां काई चाले रे बेटा, 2-4 दिन रुक, गांव की शुद्ध हवा खा, शहर में तो रोजीना ही रेवे, म्हाने ही थोड़ो घणो सेवा करण को मौको दे। नहीं काको जी, अबकाल थोड़ो मैं काई जल्दी में हूँ, अबकाल आऊं नी, जण थांकन रुकर हथाई कर ही जाऊं। ठीक है, मैं चालूं अब, लेट। ठीक, ठीक, ठीक भाई। राम राम जी दोलन। आओ, आओ। आ गयो बेटा? हाँ। सुणा गांव का हालचाल। गांव का हालचाल तो ठीक ही है, पण पिताजी। अरे पण काई, घबरावे क्यों? जमीन वालो सौदो नी बैठो तो आपां कोई और देखां। नहीं बापूजी, इसी कोई बात कोनी। गांव में मैं एक छोरी देखी, अर बा म्हारे पसंद आयगी, मैं बीं ऊं ब्याव करणो चाहूं। अरे बेटा, तू किकी छोरी की बात करे है? जाणे तो है नी। हाँ बापूजी, गांव में थांका दोस्त है नी खास, बांकी बेटी है। अरे वाह बेटा, वो बहुत ही म्हारो पुराणो बेली है। अर वो मन नटे कोनी। अर मैं जार थारे काल ही ब्याव की बात करूं नी, वो बेजा राजी हुई। ए, राम राम। राम राम सा, राम राम सा। अरे आय बैठ, आय भाई बैठ, धोला बैठ, अठे बैठ। आय भाई, आय धोला। आपां कत्ता बरसां ऊं मिल्या रे। हाँ, हाँ। तने याद है, वो 44 रो काळ पड़्यो, जद आपां माळवे सागे ही आ। हाँ। अर काम धंधा ही सागे ही शुरू करिया। हैं? भाई, समय को खेल है। तू तो धंधे ने आकाशां चोढ़ दियो रे धोला। हैं? बेजा रिप्याळो हो गयो रे धोला भाई। हैं? फेर आज तू थारे बेटे सागे अठे म्हाणे घरां आयो है। बड़ा धोला, मन बेजा ही खुशी हुई है रे। देख, बात यांकली है मगाराम, ई अर्जुन खातर आयो। अर बेटिया राधा है नी, जकी अर्जुन ने पसंद है। अर मैं मगाराम ब्याव की बात करण आयो हूँ। हाँ, हाँ, धोला, आ तो भाई बहुत खुशी की बात है। तू तो म्हारो जी सोरो करा दियो, क्योंकि आपणी दोस्ती है नी, जकी आज रिश्तेदारी में बदल जी। भाई धोला, यूं बत्ती खुशी और काई चीज की हुई रे? अरे जणा तो बेगी सीक बुला मगाराम राधा बेटी ने। अर मन देखे ने कई वर्ष हो गया, मैं देखी नी, जणा साव छोटी सी देखी। हाँ, अबार बुलाऊं दे राधा। अरे बेटी राधा, थोड़ा अठे आ बेटा। आ गई रे, अत्ती बड्डी होगी। हाँ। अरे काको जी, जक दिन मैं देखी नी, जकी छोरी आ कोनी, बा तो दूजी ही। अरे अरजा, जक दिन तू आयो नी, जण बिल्ले कने राधा बेटी ऊभी। थारे थोड़ो कोई देखणे में फर्क हुयो है, सावळ देख। नहीं, नहीं काको जी, मन चोखी तरह हूँ याद है, आ लड़की बा कोनी। कठे अरजो बी नरियाली बेटी ने तो कोनी देख ली है। बा ई जक दिन अठे बिल्ले पर पाणी लेन आई। अब बी नरिया ने धक्का देर गांव बारे काढणो ही पड़े। जे बे अर्जन के आंके धक्के आई गया, तो अरजो तो बियाणी बेटी में ब्याव कर ली। तो आपणे अतो चोखो ठिकाणो हाथ आयोड़ो, हाथां मूं जातो रही। पण इयां मैं होण कोनी दूं। ठीक है अर्जन बेटा, इसी कोई बात है तो मैं थारी खातर बी लड़की को पतो लगाऊं, तू सोच मत करना। अरे अर्जुन, कांई बात करे, म्हारे तो कीं आ बात समझ में कोनी आवे। अरे मैं तो थारे कहणा आ गयो, अरे तू ही तो कियो कि थारी दोस्त की छोरी म्हारे पसंद है। यार साची बताऊं नी बेटा, तो आ राधा बेटा मने पसंद है, तू किसी छोरी की बात करे है? मैं तो आ चाहूं म्हारे दोस्त के घरे थारो रिश्तो हुवे। राधा में कांई कमी है बेटा, बहुत जोर की छोरी है बेटा। पण बापूजी, मने तो बी छोरी हूँ ब्याव करणो है, जक दिन मैं बी बिल्ले कन देखी। ठीक है दोस्त, मैं अब चालां। ए तने तकलीफ दी, माफी चावां। अरे यार दोला, ए माफी मांगण की तकलीफ वाली कांई बात है रे? हैं? शायद कोई म्हारे ही सुणने समझणे में थोड़ो फर्क रह गयो होलो। बीं में कोई बेजा बात कोनी, पण मैं नी थारूं वादो करूं दोला, जकी ने अर्जन बी छोरी ने देखी नी, बीने सोधणे की मैं पूरी कोशिश करूं। ठीक है तो। ठीक है? ठीक है। ठीक है भाई। और आंतो जांतो रही। हाँ, हाँ, इसी कांई बात है। अर्जा, तने ठा है तू कत्ती बड़ी गलती करी है। तने ठा है के घरां जार रिश्ता वास्ते बेटी के बाप ने नटे जणा बीं कांई बीते? पण बापूजी, जक दिन मैं बी छोरी ने देखी नी, बा थांके दोस्त की बेटी कोनी। अर हर जकी छोरी हूँ मैं ब्याव करूँ कोनी, वो तो थाने ही ठा है। मैं तो बीं हूँ ब्याव करूँ, जके दिन मैं बी बिल्ले कन देखी। अरे बात आ कोनी अर्जुन, बात आ है, तू म्हारे दोस्त को नी अपमान कर दियो और तू दूसरी छोरी की बात करे। अरे गेल्या बीं हूँ चोखी तने छोरी कोनी मिले। म्हारो कहणो माने नी, जणा तू राधा हूँ ब्याव कर ले। नहीं बापूजी, मैं राधा हूँ ब्याव कोनी करूँ। तू जकी छोरी की बात करे, जकी को पत्तो ही कोनी, बीने कठे सोधतो फिरी? बापूजी, मने थोड़ो सो टेम दे द्यो, मैं कीं जी कर बीने सोध लेऊं। ठीक है, तने 7 दिनां को टाइम दूं, 7 दिनां में तू बी छोरी सोध ली जण तो ठीक है, नी तो राधा हूँ ब्याव करनो पड़ेलो। हाँ बापूजी, मने मंजूर है। हाँ ठीक है, जा। ठीक। अर्जन ने पूरे गांव में बी नरे भिखारी की बेटी मिली। मैं ओ ब्याव कियां ही कोनी होण दूं। कठे तो म्हारी बेटी और कठे बी भिखारी नरे की बेटी मीरा। अर्जन म्हारी बेटी ने ठुकरा दी। मैं बाने म्हारी बेटी हूँ ब्याव करने पर मजबूर कर दियो। अर्जन अठे पाछो आवे जते ने मैं बी नरे ने गांव धक्का देर बारे काढ दे। अभी जार रुपया मांगूं। बींके बेटे का कमाएड़ा रुपया तो म्हारे कन। ए, नरे के तो बेटा आली आस ही। अब वो रुपया दे ही कठूं। नहीं दी, जण मैं घर खोस लेऊं और धक्का देर घरां बारे काढ। पछे देखूं, अर्जन राधा हूँ ब्याव करे कोनी। ओहो, राम राम सा मगाराम जी, आओ बैठो। राम राम, ये की बने तो नरा, तू म्हारे चोखो होण को फायदो उठावे। मैं अत्ता दिन थारे कन रिप्या ई वास्ते मांगण ने कोनी आयो के भाई थारो मोट्यार जुवान बेटो मरियो, बिन घणा दिन कोनी। मैं तो अडीके हो के नरो आपां ने घरां रिप्या दीजी, पण अतो डोल कठे, घरां बैठा बैठा आ रिप्या दीजे। हैं? दिए जता भाग हो तो राती नो ही क्यों हो। पण अब भाई नरा, मारूं बर्दाश्त कोनी। मने मारा सगळा रिप्या देणा पड़ी। गुण माने तो चोखो, अर औगुण माने तो चोखो। मने मारा रिप्या दे दे, मैं रिप्या आज लेर ही जाऊं। कांई है कि अब मने चौफेर ओळबा मिले। कांई चौधर अब छोरां की होगी नरा, रिप्या तने देणा पड़ी। मगाराम जी, मैं अब अत्ता सारा रिप्या ऊबा घड़ी में ल्याऊं कठूं? अर थाने तो ठा ई है कि अब तो माणो बेटो ही कोनी रियो। मने कीं मतलब कोनी आं बातां हूं। मैं रिप्या मांगण आऊं जती वार तू कीं न कीं गोळा लेवे बेटी का बाप। देख नरा, आज मैं कीं कोनी सुणूं। मने मारा रिप्या देणा पड़ी, मैं लेर जाऊं, नहीं तो घर खाली कर दे, ईं घर ने मैं कोई दूसरे ने बेच अर मारा रिप्या भरपाई कर लेऊं। नहीं मगाराम जी, ये मारो मती ना, मैं गरीब आदमी हूँ, अगर घर थाने दे दूं तो मैं रोड पर आ जाऊं, करूँ कांई बस। अरे नरा, अत्ता दिन हो गया तने रिप्या दिया ने, मैं बोल्यो ही कोनी। मैं सोच्यो, भाई गरीब आदमी, बापरी जण दे दी, पण तू तो बेटी का बाप आंख ही कोनी खोले। बस नरा, आज मैं कीं कोनी सुणूं। बेगो सोगो घर खाली कर, नहीं तो मैं गांव का ने बुलार भेळा कर, अर ठीकरा थारा सगळा बारे फेंकूंगा। बापूजी, खुद ने झूठी तसल्ली दिया हूं कीं कोनी हुवे। इयां लोगां के घरे काम करने हूं, झाड़ू पोछा और लकड़ियां बेचने हूं, आ मगाराम जी का रिप्या कोनी उतरे। आपां ने ओ घर छोड़र चालनो ही पड़ी। वा ठीक है तो मगाराम जी, आज थे जाओ, अर काल थांके मकान नाम करा दियां, अर मैं अठूं निकल जावांगा सामान ले। ठीक है, काल को टेम ओरूं है थारे कने। ठीक है। सोच ली, काल मैं दूजी बात कोनी सुणूंला। आओ, आओ। बापूजी, ओ बापूजी, मैं थैलियां लेर आऊं। बेटी, मैं कत्तो किस्मत आलो आदमी हूँ, जको मने थन जैसी बेटी मिली और मारी वजह हूँ तने कत्ती मुश्किलां को सामनो करनो पड़े। बापूजी, थे इयां मत बोलो, थांकी सेवा करण खातर तो मने कोई मुश्किल को सामनो कोनी करनो पड़े। थांकी सेवा करनो तो मारो धर्म है। हेर इम दुखी होणे की कांई बात है, ज्यादा सोच मत करिया करो। और रोटी बणार मेल दी हूँ, मैं लकड़ियां ल्याने जाऊं, रोटी खा लीजो थे। अबार आ जाऊं। सुमन दिन का गी अर हाल तांई आई कोनी। कांई बात होगी, अतो मोड़ो करिया करे तो कोनी है। टेम है माड़ी, या हाथ पर हाथ धरिया बैठा रेवां कांई हो। चाल देख रहा हूँ। ये चक्कर और आवे। कठीने ही फिरी यां। अरे। ओ कुण पड़्यो है? काका, ओ काका, काका, काई हो काका? लो खड़्या हो। खड़्या हो, खड़्या हो। काई हो थे, अठे इयां कियां पड़्या? हैं? काई हो काका, थे ई कांकड़ में एकला काई करो? फेर मन लागे थांको जी सोरो ही कोनी। हाँ बेटा, जी सोरो तो कोनी रे। काई है, मैं अठे कांकड़ में ई वास्ते आयो कि म्हाणी बेटी सुबह अठे छलिया तोड़न आई। हाँ। हाल ताई पाछी आई कोनी घरां। जण म्हारे सोच गयो, जण मैं अठे म्हाणी बेटी ने सोधन आयो रे। अठे चकरिया आर पड़ गयो। काका, मन बताओ थांको घर कठे है, मैं पुगा दूं थाने। हाँ, ठीक है, चाल। लो उठो। लो। बैठो। बापूजी, थे सिद गिया, काई हुयो, ठीक तो हो नी थे? मैं तो ठीक ही हूँ बेटा, तू आई कोनी जण म्हारे काई घबराहट बण गई, जण मैं तने सोधन गयो थारे लारे। बस काई मन आ गया ताल के मांय चक्कर, ए चक्कर आर पड़ गयो हूँ तो मूंधो बठी। पछे ए भाईजी आया, ए भाईजी आया, जको मन उठाण, ए ठंडी छियां बिठाण्यो। पछे मन होश आयो थोड़ी दाल ने। जण पछे ए भाईजी लाई है नी, जका मन उठाण घरां लेर आया। आज तो बेटी मरतो मरतो ही बच्यो हूँ मैं। थाने बहुत बहुत धन्यवाद, थे म्हारे बापूजी की मदद करी। मैं ओ जिंदगी भर गुण कोन भूलूं थांको। काका, थे गांव होता बारे, अर इयां की गर्मी के मायने आ टूट्या फूट्या टेणा में कियां रेवो हो थे? अरे काई बतावां बेटा, रेता तो मैं ही पहली हेली में हा, पण म्हारे काई एक मांगतोड़ो मगाराम। अब वो म्हारे में फाटी की पजाई कि भाई खा रे कुत्ता खीर। अब म्हारे वो एक ही बेटो, वो बारे कंपनी में कोई काम करतो, अर बी कंपनी के मांय लागी आग। अर आग लागी अर म्हारो बेटो हो गयो खत्म। वो खत्म हो गयो, जण मगाराम जी आया म्हारे घरां। म्हारे तो बेटो खत्म हुयोड़ो और वो लगाई आर फाटी, कियो रुपया मन अब का अब दे। अर नी काढूं तने घर के बारे। जण भाई, मैं तो कोई आगे देखी, कोई लारे देखी। अब गरीब आदमी काई कर सके। जको मैं तो म्हाका ताम तुमड़ा जे, भाई हेली बुला दी बा मगजी ने। अर टेणा म्हाका रस्सा, अर बस्सा दो बाप बेटी हा। अब म्हारे बेटी है, जकी लकड़ियां काटे ने जाए, लकड़ियां बेचे, अर म्हाको घर गुजारो हुए करां टाइम तो। काका, बा कंपनी म्हारी ही, अर मैं बी कंपनी को मालिक हो। बिम काई है, कोई वायरिंग फॉल्ट हुई नी, जण बिम आग लागी, अर खासा लोग मर गया। पण काका, जका लोग मरिया, बांके मैं घरां मुआवजे के तौर पर 2-2 लाख रुपया भेजाया। पण बेटा, म्हां कन तो कोई आयो ही कोनी। अर न कोई म्हाने रुपया दिया। अर तू सोच, अगर भाई म्हाने कोई रुपया देतो, तो मैं अर इयां की कांकड़ में थोड़ी रहता, अर बे इयां का टेणा में। काका, थे सोच मत करो, मन थे 2 दिन को टाइम द्यो, मैं थाने थांके हक का रुपया दिरार मानूं। ठीक है बाबा बेटा। ठीक है बाबा, मैं चालूं है। हाँ, ठीक। काका राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ। अनु, आपणी कंपनी में राजेश खत्म हुयो, बीका कीं कमाईड़ा अर मुआवजे के तौर पर जका रुपया मिल्या, मैं तने कियो आन देणे, तू आन दिया कीं? नहीं साहब, मैं रुपया कोनी दिया, मैं रुपया दिया नवल नाम के आदमी ने। अर बो मन कियो म्हारो नाम नरो है, मैं राजेश को बाप हूँ। अर मन काई ठा साहब के बो आदमी झूठ बोले, मैं तो बिन रुपया दे दिया, अर बठूं ही पाछो आ गयो। मन माफ कर दियो, म्हारूं बेजा बड़ी गलती होगी। जके आदमी ने तू रुपया दिया, बिन ओळख कर तू मन बता देगी? हाँ साहब, मैं बिन देख्यो, ओळख कर थाने बता दूं। मैं तन 2 घंटा को टाइम दूं, अर पूरे गांव को घर घर छाण ले, अर पतो लगा के अत्तो मरियोड़ो गांव में आदमी है कुण। ठीक है बा, मैं जाऊं। साहब, मैं बी आदमी को पतो लगा लियो, जकन मैं रुपया दिया। अरे कुण है, बेगो सो बता। बी को नाम है मगाराम, अर बो गांव को जान्यो मान्यो आदमी है। अत्तो बड़ो धोखो, अर बोई मारे सागे। मैं तो कदी सपने में ही कोन सोच्यो के भाई मगाराम इयां को काम कर सके। मारे मरियोड़े बेटे के मुआवजे का रुपया राख दिया। पण छोड़ो, मुआवजे का रुपया राख लिया, कोई बात कोनी, वो मार मूं रुपया मांगो, पण मने घर मूं बारे काढ़ दियो। वाह भाई धरती माता, तू इयाल का आदमी कोई बोझ सहन करे? काका थे सोच मत करो, मैं सब कुछ ठीक कर देऊं। ओ, आ बात है। अब मन पूरी कहानी समझ में आयगी। आप वाली बेटी मारो ब्याव कराण खातर आ दोन्यू बाप बेटी ने घरां बाहर काढ़ दिया, जको मैं अन सोच कोन सकूं। और आपकी बेटी राधा हूँ मारो ब्याव करा दे। अब देख मगाराम, तू थारी काई हालत करूं। काई तो पूंगी केवे और काई वजणियो केवे। ठीक है काका, मैं चालूं, थाने सोच करने की जरूरत कोनी। अब मैं मते ही गेलो कर दूं। ठीक है बेटा। चाल अनु। काका, नरजी को बेटो राजेश हो, वो काई माणी कंपनी में काम करतो। अब बी की मुआवजे का रुपया हर की कमायड़ा, जका मैं एक हाथ देर भेज्या, वो कोई गांव का आदमी दे दिया। अर वो गांव वालो आदमी आए के मैं नरजी हूँ, राजेश को बाप हूँ। साहब, ओई आदमी है जकन मैं रुपया दिया, अर ओई मन की के मैं नरजी हूँ, राजेश को बाप और हूँ। काका जी, थे इयां कर सको, मन तो विश्वास ही कोनी वे। थे गांव का जान्या मान्या आदमी हो, नरे जियाल की मदद करनी चाहिए थाने, जकी तो कोनी। अर बी के हक का रुपया थे ले लिया धोखाधड़ी हूँ, कई परबारा। चलो बे तो थे मांगा अर ले लिया, पण बाने घरां बारे क्यों निकाल्या? थाने ठा है की भगवान बांको बेटो खोस लियो, अर थे बांको घर खोस लियो। अब बां दोन्यों बाप बेटी पर काई बीती होली? बताओ, बोलो, द्यो जवाब। अर्जन बेटा, मन माफ कर दे। मैं रिप्या के लालच में आय गयो, अर धूल खाणी कर ली, मारी धूल खाणी होगी। और बेटी के प्यार ने मन आंधो कर दियो। तू जक दिन राधा की बात करी नी अठे के भाई लड़की आ कोनी, जक दिन ही मारे समझ में आयगी के बी टेम बा नराली बेटी इनी मीरा बाई पाणी लेन आई। जद मैं सोच्यो के अर्जो बी छोरी ने देखिए अर बींकी बात करे, पण मैं भाईड़ा बेटी के प्यार में आंधो हूँ, अर अयां की चाल चाली। जन ई वास्ते नरे ने और नरे की बेटी ने घरूं बारे काढ़ दिया, गांव में बारे काढ़ दिया। मैं सोच्यो के अर्जे ने लादे कोनी, अर आपणी बेटी राधा हूँ अर्जो मजबूर होर ब्याव कर ली। मैं भाईड़ा लालच कर लियो और कहनी लालच गळो कटावे, अर मारी धूल खाणी होगी, मन माफ कर दे। वाह, वाह काका, थाऊं आ उम्मीद कोनी यां लगी। खुद के स्वार्थ खातर दूसरा ने दुख कोई पहुंचाया करेगी? अरे आय बेटा आय, बैठ। तू बैठ जा भाई। ल्यो काका, ए मुआवजे का और थांके बेटे की जत्ती भी कमाई करियोड़ी नी, बे रिप्या है। एक मायने सगळो है, देख लियो, संभाल लियो एक बार। वाह बेटा वाह, आज की टेम के मायने इयाल का थण जियाल का भला आदमी कठे रे। तू मार पर बहुत ही बड़ो एहसान करियो है। इमें एहसान की काई बात है, वो तो मारो फर्ज हो। हाँ, सही है बेटा। थे बुरो नी मानो तो एक बात पूछूं? हाँ, हाँ, पूछ बेटा, एक क्यों, दो पूछ, बता, काई पूछणो चाहे तू? मैं तो यही कहूँ के थांली बेटी हूँ मैं ब्याव करणो चाहूँ। आ तो बेटा बहुत ही खुशी की बात है। एर थारे जियां को टींगर, वो अतो साफ दिल को, एर स्याणो सीधो आज की टेम में। म्हाणी बेटी का तो किस्मत ही भाग ही खुल जी, या समझ ले, एकदम भगवान की झोलियां में बैठ जी। काई बेटी, मंजूर है की तने? ठीक है तो बेटा, म्हारो ठिकाणो मंजूर है। और एक बात कहणी भूल गयो मैं, बा जकी थांकी हेली ही नी, बीके मायने भलाई थे काल ही जाता रहीजो, बी मगाराम को तो जाबतो कर दियो मैं काठो। हाँ, वो तो अब थांकने देखे ही कोनी फिर। हाँ, न्यार कर दिया बेटा। राम राम सा, वीडियो पसंद आयो है तो लाइक करजो, शेयर करजो और कमेंट कर जरूर बताजो कि वीडियो किस्यो लाग्यो। और जका भाई चैनल ने सब्सक्राइब नहीं करियो है, वे चैनल ने कर लियो सब्सक्राइब और घंटा वालो बटन दबा लियो, ताकि वीडियो मैं अपलोड करता ही पहले थांकने मैसेज आ जा। ठीक सा, राम राम।